नमस्कार वो सबके स्वागत बा भोजपुरिया डॉक्टर शिखा चैनल में। आज के टॉपिक बा पेट में दर्द काहे होला। पेट में दर्द भइला के बहुत सारा कारण होला। सबसे पहला कारण होला गैस के बनल। अगर गैस बनता तब पेट में जौन बा की दर्द होला। कभी कभी गैस ऐसन भी हो जाला कि आदमी के अचानक से बहुत ज़्यादा तेज दर्द हो जाला, एक्यूट पेन जौने के कहल जाला। तो गैस भी एक बहुत बड़ा कारण होला पेट दर्द के। एकरे बाद पेट में दर्द होला लीवर के बढ़ले से, लीवर में सूजन भइले के वजह से, लीवर में इन्फेक्शन भइले के वजह से। पीत के थैली में अगर कचरा बढ़ जाला जौने के वजह से भी पेट में दर्द होला। पीत के थैली में जब कचरा भरले या पथरी की वजह से दर्द होला तो सीना के नीचे और बीच वाले भाग में काफ़ी तेज़ से दर्द होला, जौन की असहनीय दर्द कभी कभी होला। आदमी एक किनारे से वो किनारे लोटरिया मारे पर मजबूर हो जाला। ओकरे बाद पेट दर्द होला आँत में सूजन भइला के वजह से, जौन की आदमी खाना खाला आहार नाल जौने के एसोफेगस कहल जाला और ऊ जाके पेट से जुड़ेला, ओसे नीचे आवेला इंटेस्टाइन, जौने में खाना रुकले या सड़ले के वजह से उमें सूजन हो जाला, तब भी पेट में दर्द होला। ओकरे बाद जौन बा कोलोन में भी ये स्थिति रहेला कि खाना कौनो ऐसन ठोस रहेला जौन रुक जाला, जौने के वजह से उ सड़ जाला और सड़ले के वजह से वहाँ कोलाइटिस वगैरह के शिकायत हो जाला, जौने की वजह से भी पेट में दर्द होला। ओकरे बाद दर्द जौन होला किडनी में पथरी भइले के वजह से भी दर्द होला, किडनी में सूजन भइले की वजह से भी दर्द होला। ओकरे बाद वाला स्प्लीनोमेगाली, जौन की स्प्लीन में सूजन स्प्लीन के बढ़ले के वजह से भी होला, तब भी पेट में दर्द होला। फिर महिला लोग में नीचे के हिस्सा में नाभि के नीचे जौन हिस्सा होला, महिला लोग में यूट्रस, ओवरी, फैलोपियन ट्यूब, जौने में ओवेरियन सिस्ट के वजह से भी होला, एडनेक्सल सिस्ट होला, ओकरे वजह से भी पेट में दर्द होला। लोअर एब्डोमेन पेन में महिला लोग में पीआईडी भइले के वजह से भी, पेल्विक इन्फ्लामेशन डिसीज जौने कहल जाला, ओकरे वजह से भी पेट में दर्द होला। और पीआईडी कब होला? जब महिला लोग के अनहाइजीन होने के वजह से, जैसे कि बढ़िया से साफ सफाई नहीं रखले के वजह से भी होला। पुरुष लोग में पेशाब के थैली में प्रोस्टेट के होले की वजह से भी कभी कभी दर्द होला। पेशाब के थैली में सिस्टाइटिस महिला पुरुष दोनों में होला, जौने की वजह से भी दर्द होला। फिर एक दर्द होला अम्बिलिकल, जौन की नाभि के चारों तरफ घूम के भी दर्द होला। अब एगो दर्द होला एपेंडिसाइटिस के। एपेंडिसाइटिस जौन बा की कोलोन के सबसे नीचे वाला हिस्सा जहाँ से इंटेस्टाइन और कोलोन जुड़ल रहेला, छोटा सा एपेंडिसाइटिस होला, जौने में खाना के कचरा वगैरह जम जाला, जौने में वो में सूजन आ जाला, मवाज बन जाला, जौने की वजह से भी पेट में दर्द होला। अब ई रहल पेट में दर्द भइले के कारण। अगर आपके दर्द ज़्यादा बा और समय पर दवाई नहीं बा, एगो घरेलू नुस्खा बा जौने के आप आजमा सकेली, और ये दवाई बहुत ही कारगर दवाई बा, जौन कि आपके रात बिरात दिन दोपहरिया हमरे ख्याल से आपके घर में रहे के चाहिए, और नहीं बा तो ओके मंगा के रखल जाओ। बहुत ही सस्ता और आसान इलाज होला और कारगर भी होला, और इतना कारगर होला कि आपके आधा घंटा से 45 मिनट के अंदर में जैसे रामबाण जैसे काम करेला। तो ये दवाई बा आपके अजवाइन के साथ हल्का 2 चुटकी काला नमक मिला के गरम पानी से
लेले से पेट के दर्द गैस दोनों में आराम मिलेला। ओकरे बाद आप जौन बाकी आपके समय मिल जाई जौने से आप जा कर के बाद में डॉक्टर के दिखा सकेली। दूसरा ऑप्शन ये बनेला कि अगर पेट दर्द आराम नहीं होता तो आप जौन बाकी अंग्रेजी दवाई के भी उपयोग कर सकेली, जौन कि हर मेडिकल स्टोर पर चट्टी चौराहा पर मिल जाला, जौन बहुत सस्ता और कारगर दवा होला जेकर नाम बा मेफ्टाल स्पास। ई दू दवाई के कॉम्बिनेशन बा, ब्लू क्रॉस कंपनी के बनावल बा, जौन में मेफेनेमिक एसिड और डाइसाइक्लोमीन उपस्थित बा। बहुत ही कारगर दवा होला। तो एके लेके आप खा सकेली, रात बिरात आपके काम आ सकेला। अगर एकरे बाद आराम हो जा, न आराम होके तीसरा ऑप्शन ही बनेला कि हमनी के इन्वेस्टिगेशन करावे के चाहिए, जैसे कि जांच करावे के चाहिए। पेट के अल्ट्रासाउंड करा ली, सीटी स्कैन हो जाला, कभी कभी ब्लड टेस्ट के भी ज़रूरत पड़ जाला। अगर पेट के निचले हिस्सा में दर्द बा तो हमनी के पेशाब के भी जांच करावे के चाही, जौने से यूटीआई इन्फेक्शन के अगर खतरा रहेला तो उससे मालूम चल जाला। ओकरे बाद ओकरे हिसाब से हमनी के दवाई लेवे के चाही, या फिर डॉक्टर से जौन बाकी सलाह लेकर ही दवाई लेवे के चाही। तो ई रहल आज के जानकारी। आपके कैसन लगल? अगर ये वीडियो से आपके कुछ जानकारी मिलल होके तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी। अगर आपके कोनो बात समझ में नहीं आयल होके तो हमारा नंबर बा डिस्क्रिप्शन बॉक्स में, जौने से आप देख के एक बार हमसे फ़ोन करके सलाह ले सकेनी। तब तक के लिए चलतनी, फिर मिलब अगले वीडियो में नए जानकारी के साथ। जय हिंद, जय भारत।